तोहरा हमारा जिंदगी महिला के बाद हमारी जिंदगी संवर गई। ए उम्र में भी तारा शर्म नहीं आवत। राजा और रॉकी खातिर दूगो बहुत बढ़िया स्टाइल बा। कल उ लोग के अला पे हमनी दोनों ऐसा तैयार हो खब ना कि लइका त लइका के बापो देख के पगला जाई। हट पागल, अरे लइका के बाप से बियाह नहीं करे के, लइका से बियाह करे के बाद। अरे बियाह हमनी के ससुरारी हमनी के तो तू लोग लड़की और परिवार देखे क्या कर बजा। Because I am your father। लड़की देखे खातिर प्राण निकले था ससुर नगर का। अब तहनी के लइका खातिर ना, लइका के बाप खातिर तैयार होके के बाद। मतलब अब हमनी के लइका के बाप से बियाह करे के पड़ी। रउआ अपने खातिर ना अपने बेटा खातिर लड़की देके आई बा। कि बेटियन के रिश्ता तय होखे या ना होखे, लेकिन मलकिन के रिश्ता तय होखल जरूरी है बा। प्यार की जिसको बीमारी लगती है उसे तो बच्चों की माँ भी कुंवारी लगती है। हम कसम खात बानी तोहरा अलावा हम अपना जिंदगी में केहू के ना दे। और सब जीजा साली तो कबो कबो मिलेले, लेकिन तुहार जीजा हमेशा तोहरा साथ ही रही हैं। हाँ। ई बात तो हम सोचबे न कनी। अब तो हमार 5 उंगली घी में बा। अच्छा आहे दादा माफ कर दो सोना में हररुएनु हो। ई काम के नात ना हमनी के बाप कोइले बा। हम ऐसा लूज कैरेक्टर आदमी से कोनो कीमत पर शादी ना कर सकेनी। अरे जानू जानू कहत रहलू हलियो ना पूछेलू। बाबूजी तू तनिको चिंता मत कर, हम आजे पंडित जी से कह के शकुंतला जी से भी सुंदर समधिन तोहरा के लाके दे। शकुंतला जी चाहिए। बाबूजी ई बबुनी ई का गइलू। अरे जिनकरा के माला पहनावलू है ना, उनकर ब्याह बड़ बहन लवली के साथ होके वाला बा। पंडित जी हमरा ई लड़की पसंद बाड़ी। हम चाहती परसों इहे होटल में हमनी का बियाह हो जाए। वो दोनों बहन से बियाह करे से अच्छा गंगा जी में कूद के जान दे दिहल बा। अरे बात बाप के बारे में तो हम समझ गए नहीं, लेकिन लइका के खुश करे खातिर का करे पड़ी। लइका के एक बार अगर बियाह हो गई ना, तो वो मंदिर के आगे बैठल वो भिखारी के तरह होला कि जौने के कटोरा में ना जौन कुछ पड़ जाला ओही से ओकरा संतोष करे के पड़ जाला। पूरी मूवी और नए धमाकेदार शो देखने के लिए अभी डाउनलोड करें हमार टीवी OTT ऐप।